बे आदमी हता। तो बे आदमी हता, जो दीकरा कामचोर। ओहो। काम धंधो तो कोई हुजे नी बेयों ने। तो बेई का कियो? हाँ। बेई एक बीजा आपस में हजमिया के आपे बेई परा वणा भोपो ने एक सेलो। ओहो। तो आपे का खूब मजूरी करो। हाँ। हमें जाणे तो नी विष रो झाड़ो ही। हाँ। ने गालियों में जाइन सीधो हांप रे झाड़ा रे हाथ। ओहो। हमें बेई हुआ वटा ती तैयार। आया सीधा भाकर रे में। एक बाळियो मस्त साजू। वटे हमें है जको गुलाल ने हुलाल ने विकोरियो ने धूणो ठाइयो ने। हाँ। हमें वणियो थारे एक तो वणियो भोपो ने एक वणियो पावड़ो। ओहो। बेई वणे परा ने हमें सा बैठा। बटे मनकों ने गाम में वावोड़ा आया कि फलाणी फलाणी जगह एड़ा भोपो जी आया है कि आकाशों ती तारा उतारे। ना, ना। हाँ, एड़ी बात बड़ी फैलाई बेई गाम में। हाँ। मनके कियो भाई, हासिला आकाशों तारा उतारता वी वणे जाणी, मनके जाणी। हाँ। हमें मनक हैंग भेळा वी ने आया वटे। हाँ। जियां तो बेई ढगा में आपस में हिकोणा। हिकोणा जके मन तो पड़ी भा, ने थू आपरे जको के ढगे निवुड़ा लीजी। तो वणे कियो के हो। हमें यों करे के आपां रे के मनकों ने लूंटणा है गिड़े। अरे। हमें बापड़ा भोपा री मजाक उड़ाड़े हो वे। हमें यों करे ढगा बेई वणिया। हाँ। हमें घूमे एक तो पावड़ सीपट लिए मोरा में। हाँ। के वणे कियो कोई आवता देखीजे। हाँ। तो के भाई, भाई, बापसी आवता देखीजे तो है। हाँ। खासा भला आवता देखीजे है, कोई आड़े वे, जड़न कोई पाड़े वे, जड़न कोई सौदा ढेबा वे, जड़न कोई आवता देखीजे तो है। हाँ। इयां को। तो के आवा दे। हमें आवे ने बैठा वटे। हैंगी। बैठा जको हमें बाव आयो। बाव आयो जको घूमे जको नी, बहुत रो घूमे हूँ। हाँ। हैंग मनक दूजे उबे, ओहो, बापसी तो बाव खारो कर रहे, वो तो करे ये चीज नाटक लड़ी। हाँ। हमें वो बैठो के बापसी बाव आयो है, जो के थे बो हैंगों नी निवुड़ो मळे, हैंगों नी निवुड़ो मळे। हमें बैठा या हेटा हमें गोमवा ढूको लिए, सीपट उदले उदले। उदले उदले सीपट लिए। पसे कियो, मोटोड़ा ने कियो, भाई, वणे आदमी ने बुलायो कि बोल भाई, थारे काऊं डके है? तो के बापसी, मारे के पाड़ू नी वियावतो है। तो के थारे पाड़ू नी वियावतो के? हाँ। तो के भाई जा, बापसी रो वसन है, 14 ने पूनम भेळी वई, हाँ। वण दिन थारो पाड़ू परो वियावी। तो के बापसी खमा, खमा बापसी, थारो मैं है तो परसो। तो के हाँ। तो के वरे एक वरे समस्या है बापसी। हाँ। तो के केड़ी समस्या है? वण आदमी कियो। अरे। तो के मारे के छोकरो है के, हाँ। वो करो, हेटो ही वे, वे, पड़े वे, जड़ो वो। हाँ। जको नी तो हलीजतो है, ने नी वणती कटी जावीजतो है। अरे। तो के वो वरे कोई काम करे, तो के वो बापसी के काऊं करे, वो तो स्कूल जाए, स्कूल जाए। हाँ। तो हाँ। तो के ने यूं करजी, हाँ। मूं एक दवा दूं। हाँ। दवा दूं जको आपरी पावजी, जको थारो छोकरो पालो हावळ पो वई। अरे। तो के बापसी मारे पाए तो पैया तो है कोनी। तो के पैया नी है, तो के एक वरे इलाज बताओ। अरे। घूमते घूमते कियो। हाँ। तो के केड़ो इलाज? के एक एड़ो इलाज है के सोपड़ियों है के? हाँ। तो वे हैंग सोपड़ियों के भेळी करी, ने गोळे, ने परी पावजी जको तो है जको पतलो परो वई गई। हाँ। इयो को। तो के बापजी मारे तो एक वरे के काम है। हाँ। एक वरे समस्या है। तो के केड़ी समस्या? तो के बापजी मारे खेतर में जको धान नी ऊंगतो। तो के धान नी ऊंगतो? के हाँ। मैं के हैंग वावे वावे ने तुम्हार देखियो। तो के भाटा, तो के बापजी भाटा ही नी ऊंगता है। तो केड़ो दक फंसी है थारे खेतर में? तो के उबे री हाँ भाई के, भोपो जी अंतर ध्यान में। हमें ध्यान लगावे ने कियो के बालजी थारे खेतर में धान यो नी ऊंगतो। थारे खेतर में तो के काकिंडो आड़ू नड़ी। ओहो। तो के काकिंडो? के हूँ भाई। तो के काकिंडा रो मैं काऊं खद? तो के काकिंडो थारे खेतर में बस बैठो तो, ने थू खेतर में गियो। गियो जो के थे खेतर में काकिंडा रे माथे पग दीधो पूंछ रे माथे, जो काकिंडो तो गियो परो पूंछ लारी रियो पो। हाँ। जो थारे काकिंडो फोड़ा पाड़े। ओहो। इयो के हाँ। तो के बापसी में कोई कीधो हावळ वे? तो के वोय। तो के की करे? के 4-5 किला तो भी लीजे थू खोड़। हाँ। ने थोड़ो मिठाई ने बीजी परी लीजी। हाँ। बदाम काजू ने पिस्ता ने हारो हेमन ले परो। ने थू खेतर रे हमें बस मेली। ने पूठे ही मती बालजी ने सीधो सीधो पो जाजे घरे। ओहो। तो के इयो के हाँ। ने सेला ने कियो। हाँ। के पावड़ा के हो, वो के पूठे पूठे वेज रा, थू लारा दी वे लेन परो ठेल जी। ओहो। तो के हो बापसी। हमें यो करेन पूछियो, तो के बाया आयुड़ी बैठी है के, अन्ने धके बोलावो के। बाया ने बोलाई धके। बोल भाई, थारे काऊं दके? तो के बापसी मारे के पेट घणो दुखे। तो के थारे पेट घणो दुखे? के हाँ बापसी। तो के जा थारे नमे मीने छोकरो वी। तो बाया बोली बापसी, मैं तो कुंवारी हूँ। तो के भाई मैं थने नी कियो, तो लारे बैठ एक बार बैर, मैं तो के अन्ने कियो। तो वा बैर बोली, मैं तो हूँ रडूली। तो के मैं तो के भाइया ने कियो। तो भाई उतावळ वेन बोलियो। तो मूं तो आदमी हूँ, मारे कीकर छोकरो वी? मनक हेंगों ठा पड़ियो के ए दीकरा भोपा है, कोई पावड़ा है। ए तो ईजी के नाटक करे आपणे लूंटवा हरू। तो के हमें कीकर करो? के हमें यूं करो के अणों ने हगड़े धोवो बेयों ने। के हाँ, धोवो के हाँ। पड़िया है, गोम रा माथे जो हगड़े ठाया। पावड़ो तो बे तीन लातो वळकी, के पावड़े तो पकड़ी पतली गली, जको होरा रीजो। ने काड़ी बन्नी मारियो हगड़े। हगड़े ठोकियो जको नाठो, पड़े नाठो। हमें धके आया बेई। अरे। एक नाठो तो उगमणो, एक नाठो तो आथमणो। जको ठेठ खासी बहुत धके गया, ने बेई वटे जाता भेळा हुआ। भेळा हुआ ने के पावड़ा, मारा तो के घेवर ही ठाडा हुआ रे। तो के कीकर हुओ, कीकर वे का, थो तो पो नाठो वटा ती, ने मारा तो के मोकड़ जुड़िया, बाळे कदरे माऊ तो हलीजतो ही नी। तो के बापसी मारे ही जुड़िया है। इयो करता बड़े हगड़े वंडे ठोकियो वंडे सेला ने। तो के थू वटा ती नाठो तो मने एकला ने बापड़ा ने छोड़ने हगड़ो मराइयो। तो के बापसी ए ओपोरा काम नी है। तो के भोपा बनना ओपोरा काम नी है। ए भोपा या तो भोपा ही जाणे। जो जाणे जो ताणे। जो बापसी थे ही यार डबरा में नी पड़नो। जो के ए ओपोरा काम नी, अब जाणो तो नी विसु रो झाड़ो ही, ने हाप रे झाड़ा रे हाथ कियो घालो। जो भाई यो आपे विसु रो झाड़ो ही नी जाणो, ने हाप रे झाड़ा रे कदी हाथ नी घालनो सहीजे। और आपरे धके पड़ियो धंधो करो, अन हकरो हकरो काम करो, हकरो खाओ, हकरो पियो, ने जिंदगी में मजा करो। धन्यवाद सा।